जय सरना, जय सरना, जय सरना। तो ईर बंगाल ती बरचका रअनर इन्ना नम्है ऐतिहासिक शक्ति खुटा मुड़मा अड्डा नू और शक्ति प्राप्त नना गे। तो नीन तेंगा, अपना परिचय तेंगते हुए तेंगा कि मुड़मा जतरा खुटा नू बरअर की निंगा गे एकासे लग्गा लगी रई। हाँ, एंग्है नामे हिके तेतरा उराँव खलखो, एन बंगाल ता हिकदन, और एंग्है जिला हिके जलपाईगुड़ी, अइय्यन ती एन बरचका रअदन। एन इदी ही पहले भी शक्ति खुटा स्थल नू एन अक्कुन 14-15 साल ती बरआ लगदन। और एन्नेम एंग्है भी पीछे नू जितना भी एंग्है सरना भाई बहिन आयो बाबा भी रअनर, आरिन होरमारिन जुड़ाबआ इसन एन ओन्द्रआ की बरआ गे चेष्टा नना लगदन। और इन्ना आरिन ओन्द्रकन आर गे एकासे लग्गिया मा लग्गिया अदिन अक्कुन सरना विश्वासी भाई बहिन और जे भाई बगर, बाबा बगर बरचका रअनर आर इदी ही विषय नू विस्तार ती तेंगोर। तो इन्ना जतरा इन्ना शुरू मना लगी और नीम जतरा ती, जतरा हूँ पोल्लालदर, एरा और कालदर, एन्देर बात रई? एम विशेष ओन्टा बात रहचा कि एम्है गुसन ओन्टा संगठन तैयारी मंजा की फिर छिन्न भिन्न मन्ना बेसे मना हेलरकी रहचा। इदी ही कारण ती एम धर्म सुगने एम इसन बातचीत नना गे एम और इसन शपथ ग्रहण रहचा। ई शपथ ग्रहण ही कारण ती एम इसन बरचका रहचकम और आस गने ई बातन भी एम सखत नंजकम, बातचीत नंजकम, जे इदी ही विषय नू अब धर्म गुरुस एन्देर हनी निर्णय चिअदस, एद्दस, आद अक्कुन धर्म गुरुस मइय्याँ अम्बर की एम एम्है जो भी हनी द मंजकी रई से बातन एम आस ही गुसन तेंगा गे और चाला आयो धर्मेस ही धर्म एम इन्ना 14-15 साल पहले ती नन्ते बरआ लगदम। और एन्नेम बेसे इन्ना नम्है पूर्वजर ही जे ऐतिहासिक ओन्टा जतरा खुटा मुड़मा नू रई, इदिन होरमारिन एदआ गे एन भी चेष्टा नना लगदन। और इदिन बआ की एंग्है बातन एन अंत नना लगदन। जय धर्मेस। जय धर्मेस। तो एंग्है नामे हिके विष्णु। गाँव पद्दा हिके, माय नीपुसापुर हिके। नीन पहली पहली बार बरचकादय? एन पहले मल्ला बरचका, तो राम कुजूर बाबा रहचकस, पने बारे जे नाम सन जड़ का जतरा लगी। अच्छा, अच्छा, अच्छा। तो काल के बारियस, किंतु तो बरआ गे माही तो टाइम मा आखिरी आलिया, समय मा आखिरी आलिया। गाड़ी घोड़ा। गाड़ी घोड़ा ही व्यापार, मगर बरआदम गाड़ी घोड़ा मा मना लगी। मेंजका रहचकर पहले, वाह। हाँ? पहले मेंजका का जतरान। तो हाँ, ये जे जड़ का जतरा लगी गाड़ी गया। जे पूरा नम्है काल के नम्है दे मी के नाम, नम्है सृष्टि उठी बालिया सा से बहुत कुछ होते हैं गाड़िया सा ने। राम कुजूर बाबा। राम कुजूर बाबा। तो अच्छा, अच्छा। अन्ने में सपरते सपरते अदि ही इदा ई बेर बरचकन। अच्छा। बरचकर ने रात तो इसलिए कुन अच्छा लगा लगे कुन इसलिए तो इदा माही तो गाड़ी घोड़ा ही व्यापार बरचकादम। अक्कुन तो रोकरा पोल्लादम, एन्दरा पोल्लादम, माही तो कान बड़ा रिजर्व गाड़ी नंजकम ती बरचकादम। एम तो जतरा एरा पोल्ला लगदम। दागे कोई बात मल्ला, एन वीडियो नू एदोन चिओन होरमर निमन, है ना? ठीक, हाँ, जय धर्मेस। ओन्टा ओन्टा चीजन होरमिन एदोन चिओन वीडियो नू, है ना? बार बार एरके गुट्ठी। नीन तेंगा बाबू। जय धर्मेस। जय धर्मेस। एन एकदम बंगाल ता, जिला पोस्ट जलपाईगुड़ी। तो एंग्है गाँव के बेदगुड़ी, चाला टोंका धरम कुड़िया, जन्मस्थल ता एन पहान एकदम। तो इन्ना शक्ति खुटा गुट्ठी गा ईरका हेलरकन, फोटो गुट्ठी नू मेंजका हेलरकन। निकिल आलर तेंगालियर भी एसन काले एन्ने, एन्ने, एन्ने लग्गो गुट्ठी बआलियर। तो इन्ना बरअर की शपथ ग्रहण सेवा पूजा चिच्चकन की इन्ना अख़ाम की हाँ, इसन बहुत को शक्ति रई जे इन्ना एमा गे प्राप्त मंजा। इसन बरअर की एमा मन नू जे बोझा रहचा, आ जमा इत्ते केरा। निकिल एम इकला मेन पूजा उत्सव मनाली, अबड़न तो एरा पोल्लोम, एमा गाड़ी घोड़ा बहुत तकलीफ मनी, बरआ गे भी बहुत पैसा कौड़ी लग्गी, और एम रिजर्व नंजकम बरचकादम, और ड्राइवर भी तो बग्गे उल्ला रआ पोल्लोस, आसी बरा जी भाड़ा गुट्ठी मनी, तो इन्ना रुकरा पोल्ला की एम इन्ना काला लगदम, और सोचालकन कहा नेला गुट्ठी रअना होले पूजा उत्सव गुट्ठी एरा ओंगोम बग्गे। बढ़िया बढ़िया कत्था मेना ओंगोम, गुरु गर गने बढ़िया बढ़िया भेंट घाट मना ओंगोम। निकले एम्है एरा पोल्ला लगदम, इदिन ओन्टा चिंता रई एम्है। हाँ, अगर ट्रेन गुट्ठी चलरना गुट्ठी होले, 4 दिन, 5 दिन आराम से रुकरओम की, ई सेवा पूजा आराम ती एरर की, एड़पा काला ओंगोम। जय धर्मे। नीन बाबा तेंगा, नीन हूँ पहली पहली बरचकादय, एन्देर नामे हिके निंग्है? एंग्है माना उराँव। हाँ, माना जी, नीन तेंगा, नीन गा सरदारेर लेखा लग्गा लक्कदय। तो 2013 नू एंग्है बार बरचका रई। अच्छा। एन आगे 2011 नू हूँ एन भी बरचका रहचकन। तो एन अख़ा बल्ला मने पूजा पाठ नंजकन की केरकन। हाँ, हाँ। तब असन केरकन तब आगे एंगन झंडी चिआ, पर्दा चिआ। अच्छा। तब कम से अख़ा बल्ला याद नंजकम, तब आश्रम से निकम की अदि झंडी गड़दम। तो एमा गुसरा आलर ने भी बलवा लगिया रई। अच्छा, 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 अच्छा। सोनगाछी बगान नावरा थोड़ा। हो, हो, हो। तब एंगा से दो चार अक्षर अख़दर तो पढ़ा गे, अरे मन तो एम्बा बगर काम ही गे, मा पढ़ता चल। एमा पढ़न तो पैसे मा लग्गा लगी पढ़ता के बग्गे। तो पढ़ा पोलकन, अने आसिन निर्भार चिचकन। तब आश्रम बजे, एकअम बेसे सिखाबा पढ़ाबा बिस्मु। बस तो निंगा गे भार चिच्चस, तब तो भागत नना दस, बात इसका नहीं। अच्छा, जतरा निंगा गे दव लग्गिया इन्ना? हाँ? ईरकर जतरा दव लग्गिया? जतरा इसन? इसन इन्ना है। हाँ, अच्छा लग्गिया। बढ़िया लग्गिया मला। हाँ, बढ़िया लग्गिया। तो ई पहान बाबा सिकदस, ई युवा रअस और इसन असन नियंत्रित रअना लक्का रअस और ई विष्णु उराँव और ई तेतरा उराँव रअस, इस जतरा ते बढ़िया नेतृत्व नना लक्का रअनर, तो नाम पूरा देश विदेश ता होरमा आलर इसी तरह से ध्यान चिओ, तो अगले बरना उल्ला नू नमा गे स्पेशल ट्रेन गुट्ठी की हूँ नमा गे सरकार से बात नन्ना चाही, ताकि नमा ऐतिहासिक मुड़मा जतरा खुटा अड्डा नू बरआ गे काला गे दिक्कत मल मनो, तो एन्ने नमा गे विचार नन्ना की जरूरत रई बरना उल्ला नू। दगे तो होरमारिन जय सरना, जय सरना, जय सरना।